और मैं अपन ए मूवी के एक्सपीरियंस आप लोग, मतलब आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ कि ये पिक्चर करके मोला बहुत ज़्यादा मज़ा आए, जेकर बर मैं मोहित सर ला और मनीष मानिकपुरी सर ला बहुत दिल से धन्यवाद करना चाहत हूँ। काबर की बात सही है, मैं बहुत सारा पिक्चर करे हूँ। एमा भाई अपन कामयाबी ला अगर एक्सेप्ट करथो तो नाकामयाबी ला भी एक्सेप्ट करना चाहिए। काबर की करे हूँ लेकिन रिलीज नहीं होए रहिस, लेकिन ये पिक्चर रिलीज होवत हे और बहुत बड़े पैमाने पर बहुत ज़्यादा उम्दा कलाकारों के साथ रिलीज होवत हे। काबर की यहाँ जतना मन भी मोर साथ में बैठे हैं, सब एक से बढ़कर एक मोर सीनियर है। और बहुत ज़्यादा अच्छा लगिस पूरी टीम के साथ काम करे में, काबर की सबके काम बहुत ज़्यादा निखरे हे, तो मोला बहुत सपोर्ट मिले हे काम करे में, बहुत ज़्यादा सीख मिलथे। काबर की बड़े बड़े आर्टिस्ट के साथ में अगर काम करथन तो बहुत कुछ सीखे बर मिलथे। ऐसे नहीं, अगर हमन कहीं भी कमज़ोर या नर्वस फील करथन तो आर्टिस्ट मन, मतलब हमारे सीनियर मन इतना ज़्यादा सपोर्टिव होथे कि नर्वस मन ला दूर करथे और हर चीज़ में तैयारी करवाथे। और अमलेश सर के साथ भी पहली बार काम करत हूँ और क्रांति सर के साथ भी पहली बार काम करत हूँ। देवा मैडम एमा मोला माँ बने हे और संगीता मैम मोर बाकी ये सास बने। ये झूठ बात है। मोर जब पहली पिक्चर आए रहिस एन माही प्रोडक्शन के है, मोर जोड़ीदार, तब मैं हेमा और मैं पहली बार काम करे रहेन साथ में। ओकर बाद दूसरा पिक्चर आइस लव दीवाना, ओमा साथ में काम करे रहेन। तो हेमा मोर साथ जुड़े हे मोर ख्याल से मोर जोड़ीदार के टाइम से। वहाँ जैसे आप मन इंटरव्यू लेते ना, तब हेमा इंटरव्यू लेते। ये मोर जर्नी है। मोर मतलब जोड़ीदार मैं आप मन के बीच से आए हूँ, ये मोर जर्नी है। और ये बताओ कि ये फिल्म से कैसे कनेक्ट हो, कैसे मिलिस ये वाला फिल्म जो है? किस्मत बोल सकते हैं, काबर कि मोर नाम के ऊपर नहीं, बहुत मतलब एमा बड़े बड़े नाम के ऊपर चर्चा चलत रहिस, काबर कि मैं एकदम नवा नवा चेहरा हूँ, तो मोर ऊपर डिस्कशन नहीं होत रहिस। बड़ बार देखे ना। आप मन देखे हो, आप मन सपोर्ट करते हो, तेकरे सेती देखे हो, लेकिन ऐसे पिक्चर बर, इतना बड़ा पिक्चर बर मैं नवा चेहरा रहे हूँ, तो बहुत ज़्यादा बड़े बड़े नाम के ऊपर चर्चा चलत नहीं, अब असली बात ये है, किस्मत है। असली बात ये है, अमलेश बोल दे रहिस, हेमा करही तब करहूँ, नीत नहीं करहूँ। अच्छा, मैं गाने के बारे में बोलन दे ना भाई, वो वाला क्वेश्चन। हाँ, हेमा, प्लीज। तो मोर किस्मत के बात है, आशीर्वाद के बात है कि मोला ये पिक्चर मिले है और मैं दिल से धन्यवाद भी करे हूँ मोहित सर ला और मनीष मानिकपुरी सर ला, जोन मन मोर ऊपर भरोसा करिस और मोला इतना बड़ा पिक्चर मा, मतलब इतना बड़ा पिक्चर के पार्ट बनाए, इतना अच्छा अच्छा कलाकार के साथ मा काम करे के मौका दे, तो मैं एला किस्मत बोलत हूँ और बड़ों के आशीर्वाद ला बोलत हूँ, मैं एकर सिवा कुछ नहीं बोलूँ। बड़ा अच्छा अच्छा तुम नहीं बोल सकते, चलो। एक ना हेमा जी के एक बहुत अच्छा पॉजिटिव बात मैं आप लोग ला बताना चाहत हूँ। हेमा के ऐसे ही कि शूटिंग के टाइम पे वो अपन स्पिरिट ला कभी हारथे नहीं। अगर कोई चीज़ हा एक टेक में नहीं ओके होही, तो कई बार होथे कलाकार मन थोड़ा सा नर्वस हो जाथे और सोच में पड़ जाथे कि मैं अब कैसे करूँ, अरे ये अच्छा नहीं होइस। लेकिन हेमा ना डबल स्पीड में, मैम ये ठीक है, मैं इतना से कर सकत हूँ, मतलब वो बहुत अच्छा स्पिरिट है एकर अंदर कि जो चीज़ में ओला नाम हो गिस, मतलब कट हो गिस, ओला वो डबल एनर्जी के साथ एफर्ट लगा के वो सामने रहथे। ये तो बहुत पॉजिटिव बात है, ये बहुत आगे जाही। ये शुरुआत है एकर, लेकिन मैं इसे समझता हूँ कि छत्तीसगढ़ के फ्यूचर स्टार शायद हेमा शुक्ला ही होही। मैम, गाना मन बहुत ही सुपर डुपर हिट है, आप मन के फेवरेट गाना कौन सा है? मोर तो सब्बो गाना फेवरेट है, काबर कि मैं सब्बो गाना में काम करे हूँ, लेकिन आप मन कान के बाली ला बहुत ज़्यादा पसंद करे हो और जेकर ला भी मैं दिल से धन्यवाद करना चाहत हूँ कि आप मन इतना ज़्यादा पसंद करे हो। और अभी हमारे जो बिहाव गीत भी आए है, ओला भी बहुत ज़्यादा पसंद करत हो। तो मैं दर्शक मन ला बस इतना बोलना चाहत हूँ कि पिक्चर आप मन जब देखे बर आहू ना, तो आप मन ला बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है, काबर कि आप मन हमेशा अमलेश ला ऐसे कॉमेडी करत देखे हो कि कॉमेडी करत हे, तीन चार कैरेक्टर करत हे, पहली बार एक्शन करही और बहुत धांसू एक्शन करही। और एमा भी मोर जो कैरेक्टर है वो भी एकदम सिंपल कैरेक्टर नहीं है, आप मन ला कुछ नवा चीज़ देखे बर मिली, छत्तीसगढ़ में पहली बार कुछ नवा देखे बर मिली। मैं ये चीज़ की आप मन ला एकदम गारंटी दे सकती हूँ। और बाकी तो हमार सुपर विलन। एक सवाल, जैसे कि जी। अमलेश के बहुत सारा कैरेक्टर है ना, जो यूट्यूब में देखे बर मिलते हैं। हाँ। और ऑन स्क्रीन जब आप ये फिल्म करे हो, तो कौन सा कैरेक्टर के साथ मया करे, रोमांस वैसे? भैरा काका से तो नहीं? मैं बोले हूँ ना, आप मन के सवाल के जवाब मैं देता हूँ। मैं बोले हूँ ना कि अमलेश के बहुत सारे कैरेक्टर आप मन भी देखे हो यूट्यूब में, लेकिन एमा जो देखहू ना, आज तक नहीं देखे। आज तक नहीं देखे हो। और ये मैं गारंटी देवत हूँ, कोई भी यूट्यूब चैनल में वो कैरेक्टर ला नहीं देखे हो जो ये पिक्चर में देखे हो। नहीं, मोला लगथे कि वो जब सेट में आथे ना, तो एकदम रिफ्रेश होके आथे, मतलब कोनो कैरेक्टर साथ लेके नहीं आथे कि अपन भैरव काका ला कैरेक्टर उठा के, नहीं, एकदम रिफ्रेश, मतलब एकदम नवा। जो सिखाही डायरेक्टर, मैं सीखूँ, मैं करूँ, वैसने वाला। और वो हर किसी में वैसने क्वालिटी नहीं मिलथे, ठीक है, एक हीरो वाला हो जाथे तो हीरो ही हो, लेकिन ऐसने है कि मैं नवा होके आए हूँ और मैं, मतलब मोर तो पहला पिक्चर है, तो मैं अमलेश से भी बहुत कुछ सीखे हूँ, काबर कि बहुत सारा चीज़ में इसमें होत रही, काबर कि हमन ला साथ में करना है, बहुत सारा चीज़ हमन डिस्कस कर लेथन कि कैसने करबो, डायलॉग कैसने बोलबो, कैसने वो करबो, तो बहुत सपोर्ट मिले है और आप मन ला एकदम नवा कैरेक्टर देखे बर मिली, मैं एकर गारंटी दे सकती हूँ। काने के बाली गाना बहुत ज्यादा वायरल होथे, थोड़ा गा के सुना देते। अरे भैया, ये मेरे को मोनिका दी से मार खिलवाएगी। थोड़ा सा, थोड़ा, थोड़ा। अतना सुघर गाथे हेमा शुक्ला ह। वही बात है सर। गजब गाथे, मतलब मैं तो सोचूं कि काबर मोनिका से गवाए हे गाना ला, हेमा से गवाथे। मैं सर से बता ले हेमा, सुना। हाथ जोड़ के माफी मांगना चाहत हूँ, काबर कि सुनील सोनी सर और मोनिका दी के वॉइस के हमारे छत्तीसगढ़ में अभी कोनो कंपैरिजन नहीं, लेकिन एक लाइन बनथे ना। काबर कि बहुत, ए देख, भैया ही गा गे। हाँ, ले। ले, ले। आपके आवाज में। हाँ। मैं सच में बोलत हूँ कि मैं अपन बहुत रिस्पेक्ट करता हूँ सुनील सर के भी और मोनिका दी के भी। रिक्वेस्ट है, 15 से 20 जन पत्रकार है, तो आप लोग भी 15 से 20, बाप रे। मतलब आप मन का चाहत हो कि मैं चैलेंज कर दूँ मोनिका दी ला? नहीं, नहीं, देख, मोनिका बहुत अच्छा सिंगर है, लेकिन मोनिका ले चैलेंज नहीं कर, मोनिका ले अच्छा गा के दिखा, चल। चैलेंज नहीं कर। सपना है। हो गया। नहीं गाओ। हाँ, एक लाइन, एक लाइन, कान के बाली। काने के बाली मा, होठ के लाली मा। थोड़ा चीयर अप कर दो सर। काने के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे तोर बैरी नैना, मोर बैरी नैना ले लड़ गे। वाह, बस, बढ़िया गाया। अब मेरे को जूता खाने वाला काम मत बढ़िया गाया। बढ़िया गाया।